हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, क़यामत खां अॻु में पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, औलाद पीउ माउ जी नाफ़रमानी कंदी। औलाद छा कंदी बाबा? ॾाढा पीउ माउ जी छा कंदी? नाफ़रमानी कंदी। ईअं आहे या न आहे यार? कसम दो अल्लाह जो। हालांकि हुकुम छा आहे? वक़ज़ा रब्बुका अल्ला ताबुदू इल्ला इय्याहु वबिल वालिदैनि इहसाना, वबिल वालिदैनि इहसाना। पीउ ऐं माउ, तोड़े माउ हुजे या तोड़े पीउ हुजे, इन्हनि जा एहसान सॼी ज़िंदगी तव्हां ऐं असां गुज़ारियूं, हिकिड़ो सेकंड बि नथा लाहे सघूं। पीउ माउ जी नाफ़रमानी अॼु आम आहे। वालिदैन ऐं जंहिं पीउ माउ जी नाफ़रमानी कई आहे, माज़रत सां अल्लाह साईं उनखे दुनिया जे अंदरि बि सज़ा ॾींदो, आख़िरत में बि सज़ा ॾींदो। ऐं जंहिं माण्हू पंहिंजे पीउ ऐं माउ जी फ़रमाबरदारी कई आहे, अल्लाह उनखे दुनिया में बि इनाम ॾींदो त आख़िरत में बि इनाम अता फ़रमाईंदो। ऐं पीउ ऐं माउ उहा वाहिद शख़्सियत आहे जेका दुआ पंहिंजी औलाद जे लाइ घुरंदा, तोड़े उनखे बददुआ ॾियनि या उनजे लाइ दुआ कनि, फ़ौरन अल्लाह जी बारगाह जे अंदरि मंज़ूर ऐं मक़बूल थी वेंदो आहे। हा, काफ़ी वरी ॻाल्हियूं हिन में आहिनि। कंहिं कंहिं मामले में वालिदैन बि ग़लति हूंदा आहिनि। मिसाल जी ॻाल्हि आहे, पोइ उन टाइम जे अंदरि उलमाए मुहद्दिसीन फरमायो आहे, उन्हनि जी दुआ जो असरु न रहंदो आहे। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? अॼु पीउ माउ जी नाफ़रमानी बिल्कुलु असां ॾिसूं था आम आहे, पर पंहिंजी नज़रुनि सां ॾिसूं था। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पीउ ऐं माउ जी नाफ़रमानी आम थींदी। रिज़ल रब रिज़ल वालिद, पीउ ऐं माउ जी रज़ा जे अंदरि अल्लाह जी रज़ा आहे। ऐं माउ जे मुतालिक़ पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अल जन्नतु तहत अक़दाम उम्महातिकुम। ए इंसानो, जेकॾहिं जन्नत तलाश करणु चाहियो था न, त पोइ तव्हां पंहिंजी माउ जे क़दमनि जे हेठां जन्नत तलाश कयो। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह जे दौर में हिकिड़े माण्हू ईअं पंहिंजी घरवारी खे चयो, जेकॾहिं मां अॼु राति जन्नतुल बकी में पहुतुमि, ही बगदाद में हुयो, सुतुमि, त पोइ तूं मुंहिंजी घरवारी आहे, न त अल्लाह ताला माफ़ फरमाए तोखे तलाक। चईं त सही, पर घरवारी बि सुहिणी आहे। पोइ अची परेशान थियो, बाबा काथे बगदाद, हवाई जहाज़नि जो त दौर बि न हुयो, काथे बगदाद, काथे मदीनो, काथे जन्नतुल बकी, हाणे मां कीअं पहुचंदुमि? मां त चयो अॼु राति, हाणे मां सुबुह जो चयो आहे, हिजाण शाम थी, राति थी, अल्लाह भॻो हुन आलिम वटि, हुन बुज़ुर्ग वटि, हुन वटि, हुन वटि, हुन वटि। पोइ जॾहिं सभिनी खां मायूस थी करे, पोइ आख़िर में इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह ॾे आयो। ओ इमाम आज़म अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह, छा थियो आहे? ख़ैर त आहे? कि बसि कावड़ ऐं गुस्से में हिकिड़ो जुमिलो कढियो आहे त अॼु राति जे करे मां जन्नतुल बकी में सुतुमि न, त पोइ तूं मुंहिंजी घरवारी आहे, न त घरवारी खे चयुमि त तोखे तलाक आहे। अबू हनीफ़ा खिली करे चयुसि, माउ जीअरी अथई? चई हा साईं। चई अबू हनीफ़ा फ़तवा ॾियंदो हुनजे पेरनि जे हेठां वञी सुम्ह, दुनिया जी कंहिं शइ खे ताक़त ई न आहे जो तुंहिंजी ज़ाल खे तलाक ॾिजे। छो त मुंहिंजो हुज़ूर फरमायो, अल जन्नतु तहत अक़दाम उम्महातिकुम। जेकॾहिं जन्नत तलाश करणु चाहियो था त माउ जे क़दमनि जे हेठां वञी करे जन्नत खे तलाश कयो। मुंहिंजा भाउ, तव्हां असां भॼंदा आहियूं न, वलीउल्लाह बुज़ुर्गनि ॾे, अहलुल्लाह ॾे, साईं फिलाणो बुज़ुर्ग आहे, उनखां दुआ घुरायां। जंहिंजो पीउ ऐं माउ आहे न, इन्हनि बुज़ुर्गनि खां अॻु में पंहिंजे पीउ ऐं माउ खे चओ त इहा शफ़क़त वारी नज़र ऐं हथड़ो तव्हांजे मुंहं ते, तव्हांजे जिस्म ते फेराए तव्हांजे लाइ दुआ घुरनि, त कंहिं बुज़ुर्ग जे दुआ जी का ज़रूरत न पवंदी इंशा अल्लाह। पीउ ऐं माउ जी दुआ। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम तूर ते वञनि था पिया, जीअं वञनि था होॾां हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी अम्मा, अल्लाह ताला हुनखे पाण, ओ मूसा, जी मुंहिंजा रब, मूसा क़दम संभाले हलिजांइ। अल्लाह ताला मां जॾहिं बि ईंदुमि, तव्हां ईअं न चयो। चई मूसा, इन जे करे त उन टाइम तुंहिंजे क़दमनि खे संभालण जे लाइ तुंहिंजे घर जे अंदरि दुआ जो दरवाज़ो खुलियल हो। अल्लाह नबीअ खे चवे थो, ॻाल्हि खे सम्झो। ओ मूसा, उन टाइम तुंहिंजे क़दमनि खे संभालण जे लाइ तुंहिंजी अम्मड़ वेठी करे तुंहिंजे लाइ दुआ घुरंदी हुई न। मूसा, तुंहिंजी अम्मा खे मां पाण वटि घुरायो आहे, ख़बरदार क़दम पंहिंजा संभाले करे खणिजांइ, मथां तुंहिंजो क़दम ग़लति निकिरी पए त मां अल्लाह हुन ते पकड़ कयां। मुंहिंजा भाउ, माउ ऐं पीउ जे लाइ दुआउनि जो मसइलो आहे। ग़म कसर खाओ, तकलीफ़ बर्दाश्त कयो, क़तअन कंहिं बि सूरत जे अंदरि कोशिशि इहा हुजे त पंहिंजे माउ ऐं पीउ खे नाराज़ न कयो बिला वजह। हर कंहिंजा हुकूक आहिनि। हिकिड़ा माण्हू वरी इन ॻाल्हि खे सम्झंदा न आहिनि, ग़ैर शरई एतबार सां, शरीयत जो इल्मु न आहे। माउ ऐं पीउ जे करे घरवारी जे मथां बि ज़ुल्म कंदा आहिनि। न माउ ऐं पीउ जे मथां करे घरवारी जे मथां ज़ुल्म थिए, न घरवारी जे करे वरी माउ ऐं पीउ जे मथां ज़ुल्म थिए।
हर कंहिंजा हक़ आहे, हर कंहिंजा पंहिंजा मुआमलात ऐं मसाइल उन्हनि खे पूरो पूरो अदा कनि। त बहरहाल पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो क़यामत खां अॻु में औलाद पंहिंजे पीउ ऐं माउ जी नाफ़रमानी कंदी। अल्लाह खां दुआ आहे अल्लाह सभिनी मुस्लमाननि खे पीउ माउ जी नाफ़रमानी खां बचाए।